के नचाई है, 2-4 हजार विदाई मिल जाई है। नोट के बारिश होई कहे ले राजेश हो, यूपी में हवे जिला हमार विशेष हो। गीत संगीत के रस गोरिया जतने ले बरसैबू, गीत संगीत के रस गोरिया जतने ले बरसैबू। ई हवे भदोही जिला, नोट ओतने लेके जाइबू। ई हवे